नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक पुराने टाइम री कोई बात सुणावों। देखो, मिनख रे मों नैनप पड़ जावे और छोटी अवस्था रे मों अगर वो बहुत ज्यादा दुख देखे नी, तो उणरो काळजो पत्थर हो जावे। लेकिन वो पत्थर होयोड़ो काळजो हथौड़े रे सोट हूँ वो कदेई आप जाणो पिघले कोनी। वो पिघले केणूं? प्रेम हूँ। तो बात एक सेठ जी री है, एक सेठ जी रे मों नैनप पड़ी, तो वोरो काळजो आप जाणो कीकर पिघल्यो और बिखरियोड़ो घर पासो कीकर मंडियो। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। देखो, एक कोई नगरी रे मों एक सेठ जी रेवता, तो सेठ जी रे आप जाणो दो बेटा हा। दो बेटा हा, बड़ो तो बहुत बड़ो होशियार हो, एन आपरे धंधो बीजो न खूब अच्छो पिताजी रे हाथे करतो। छोटकियो हो जो वो धंधे में बिल्कुल कम ध्यान देवतो। अब कोई भी व्यापार करो, उण में ध्यान कम होई नी, तो उण धंधे हूँ पछे प्रेम ही कम होई, और धंधे हूँ प्रेम कम होई तो वो धंधो उणरो कदी साथ नी देवे। अब यूं करते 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 सेठ सेठोणी दोनों आप जाणो गया। अब बड़ो भाई हो, वो तो परणायोड़ो पोतायोड़ो हो, और छोटकियो हो जको भाई कुंवारो हो। अब मोटोड़ो भाई उण नैनकिये ने धंधो करणे रो कहे, पण उण धंधो कोई वे नी। भाइयों भाइयों रे आपस में वाद विवाद होयो, लड़ाई हुई, तो आपस में नी बैठी जणो मोटोड़े भाई कह्यो कि भाई थारो जितो भाग वे नी, वो भाग थू थारे पूरो पूरो ले रो। मारे मों थारे एक ही टको नी छोड़नो। थू थारे कमा एन मूं मारे कमाऊं। अगर थू मानतो वे जणो तो मारे भेळो रे, और मारी नी माने तो भला मारे कोई धंधे में बीजे में एड़ो भंजोली क्यों पाड़े? थू थारो हिस्सेदारी ले री, थू थारे धंधो कर, कमान खा। तो मोटोड़े भाई आपरे ईमानदारी हूँ दो मिनखों ने हेलो कर एन पूरी पूरी हिस्सेदारी उण छोटकिये रामदीन ने दे दी। अब रामदीन रे मन रे मों विचार आयो, माँ बाप तो मने यूं ही कुंवारो ही छोड़न गया परा, और बड़ो भाई कदाचित मने हाची बात केवतो वेला, मगर मने आ बात हाची नी लागी। और मारो 1 रुपयो इण राख्यो नी, हिस्सो दे दियो, जमीन जागीरी वंठी वो भी दे दियो, मारो हमें अठे कांई काम है? कठे जाऊं बारे, जठे जावां उठे जमीन खरीद लेवां, घर खरीद लेवां, एन उठे ही ब्याव शादी करों, आपे उठे ही रेवों। तो थोड़ी बहुत जमीन जागीरी बा भी आप जाणो आपरे भाई ने दे दी, उणरे बदले जिता पैसा आवता वे पैसा हैंग ले लिया। अबे रुपया टका ले रामदीन आपरे परदेस गयो। अब परदेस रे मों कोई बहुत बड़ो शहर हो, उण शहर रे मों आप जाणो धंधे रे वास्ते फिरे उठे। और फिरतो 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 कोई सेठ साहूकार मिलिया, एन बातचीतो करी, एन बातों चीतो करन कह्यो, भाई मैं ही धंधे वास्ते आवड़ो हूँ, मैं ही व्यापार करनो चाहूँ। तो अठी अठी कई भाई सेणो है दौण घाली, एन आपरो बड़ो अच्छो व्यापार उठे शुरू कर दियो। व्यापार बढ़िया शुरू कियो और कने धन संपत्ति घणी ही, तो उठे घर बार खरीदियो, थोड़ी बहुत जमीन जागीरी खरीदी, एन घर रे मों आप जाणो नौकर चाकरी राखणा शुरू कर दिया। अब इण रामदीन रे कोई बात री कमी ही कोनी, आपरे बड़े भाई कने धंधो, व्यापार, रुपया, टका, पयो पिंजर हो नी, जेड़ो जेड़ो अब रामदीन कने ही वे गियो। पर रामदीन रे उण गांव में ही रेवणो उण रामदीन ने बढ़िया को लागो नी, क्योंकि भाई दो आखर केवतो तो उण रामदीन ने खारा लागता। लेकिन अब पराये देश में आया, धंधो भी बढ़िया कियो, धंधे माथे फोकस ही लगायो, ध्यान दियो, धंधो बढ़िया होयो। अब कोई बात री कई कमी नी। उण गांव रे मों कई मिनखों हैंदोण हुई, और मिनख अच्छो व्यवहार राखता, रामदीन मिनखों अच्छो व्यवहार राखतो। अब उण शहर रे मो एक मंडी लागे, उण मंडी रे मो आप जाणो गुलाम बिके। अब गुलाम किने कहो? नौकर ने। अब नौकरों री उठे कीमत वे है, जो नौकर मोल राखणा, पछे वो जिंदगी जी नी जड़ तक हाथे रहे वो काम करे। तो एक दिन रामदीन मन में विचार देखियो, भैया गुलाम री केड़ी मार्केट है, बाजार है, उठे आपे जावां देखो नी। और एड़ो कोई गुलाम आपने हक रुपयों में मिल जावे, तो महीने महीने आपने पगार को देणी पड़े नी, मोल खरीद लो। अब यो कर रामदीन उण मार्केट में गयो। मार्केट में जा आपरे अठी अठी यो मीट फेरी है, नजर घुमाई है। यो तो एक 20 साल री कोई लड़की वही उठे खड़ी। रामदीन री नजर उण लड़की रे माथे पड़ी, मन रे मो विचार आयो, उन्हें रामदीन रे मन रे मो प्रेम जागो उण लड़की रे प्रति। मीट हूँ मीट मिलान देख अन विचार आयो, आ लड़की है और इन्हें भी कोई मिनख बेसण वास्ते लेन आया है। देखो तो खरी, अरे इण मार्केट रे मो तो गुलाम बिके, हाथे हाथे लड़कियों ने बेसण ढूक गया। जाओ उन्हें पूछो कई कीमत ले। रामदीन जान पूछ्यो, भाई आप लड़की ने बेसो कई? कह्यो, हाँ सा। तो कितना रुपया लेओ? अब उन्हें मन जसे जिता उन रुपया मांग लिया। तो रामदीन 1 रुपये री कमी नी राखी, उन मांग्यो 1.25 रुपया उन्हें दे दिया। रामदीन उन लड़की ने लेन आपरे घरे आय गयो। घरे आयो, एक दिन बीतो, 2 दिन बीता, बा लड़की रोटियों बीजी बनावे, रामदीन ने रोटियों जिमावे और रामदीन रे जको काम बढ़ावे जो काम कर ले। अब रामदीन ने मन रे मो विचार आयो कि आ लड़की है और मैं पुरुष हूँ और इन्हें हाथे ब्याव कर दूँ तो मैं पति पत्नी रूप रहता वो, तो घर बार सब इन्हें होंप दूँ, मैं बारे धंधो बढ़िया करूँ, होरो धंधो करूँ और आ है जको मारे घर रो ध्यान राख करी। रामदीन उण लड़की ने कह्यो, मैं थारे हाथे ब्याव करनो चाहूँ, तू मारे हाथे ब्याव कर ले? वा लड़की शर्माते हुए आप जाणो चुपचाप खड़ी रही, मानो उण हाँ दे दियो कि मैं आपरे हाथे ब्याव करने तैयार हूँ। वा लड़की यूं शर्माई कि मारी तो इण कीमत ही नी है, रुपया दे और मने खरीदन लेन आयो जको धणी मारे हाथे ब्याव थोड़ी करे। और जो ब्याव शादी रो ढोंग रसाई तो कुछ समय रे बाद रे में मने छोड़ हो जाई। पर खैर, इण आदमी एड़ो सवाल नोक दियो है तो उणरो जवाब भी सही सलामत पासो देणो चाहिए। उण लड़की आप जाणो सहमति जाहिर करी और हाँ में सिर हिलायो। अब रामदीन, वो एक सेठ रो लड़को, वो भी आज बहुत बड़ो सेठ बन गयो और उण लड़की हाथे ब्याह रचा दियो, शादी कर ली। अब वे दोनों पति पत्नी रूप में रहवे और रामदीन आप जाणो अच्छो धंधो करे और धंधो करतो करतो शाम रा घरे आवे तो वा पत्नी रामदीन री बहुत बड़ी अच्छी सेवा करे। आप जाणो स्त्री रे वास्ते पति ही परमेश्वर हुए। अब रामदीन उन्हें लाई तो मोल ही, मगर रामदीन रे अंतरात्मा रो जको प्रेम हो, वो प्रेम जागृत होयो, हकीकत प्रेम, और उण प्रेम उन्हें हाथे ब्याव रचा दियो। अब यो करते करते 12 महीना बीता, 2 साल बीता, इतो गहरो प्रेम वे गयो। अब रामदीन धंधो वगैरह हैंग नौकरां रे भरोसे कर दियो, खुद धंधे माथे बिल्कुल कम जावणे। अब खुद धंधे माथे जावे नी। एक दिन उन्हें पत्नी कह्यो, पतिदेव, आप तो धंधे माथे जाओ कोनी, धंधो आपने भी करनो चाहिए। और मिनखों रे भरोसे धंधा केड़ा हाले, खुद धंधो नी करो तो वो कोई धंधो नी है। और धंधो करने वास्ते आपने खुद ने जानो पड़ी, आप जाओ। लेकिन उण कह्यो, मारो धंधो तो नौकरों माथे हाले, और थारे प्रति मने इतो प्रेम है, बस धंधे रो कोई जरूरी नी है, मने थू चाहिए खाली, बाकी धंधो वंधो मारे कुछ नी चाहिए। अब उण स्त्री रे मन में लागो, धंधो नी करी तो एक दिन बर्बाद जाऊं, बर्बाद हो जणो अपणो घर बिखर जाई। पर भाई पतिव्रता नारी ही, आप जणो धंधो धीरे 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 पूरो पूरो खराब हो गयो, चौपट हो गयो। अब वो धंधो पूरो खराब हो गयो, लेकिन उण स्त्री उण आदमी रो साथ नी छोड़्यो। आले आले थोड़ी बहुत दुकानदारी ही बा भी पूरी खत्म कर दी। नौकर चाकर घर में हा वे भी धीरे धीरे निकल गया। थोड़ी बहुत जमीन जागीरी वा भी आप जणो बेच दी। आले आले वो घर रो मकान हो वो भी बेच दियो। एन घर रे मो रुपया टका पयो पिंजरो जको धीरे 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 पूरो खत्म कर दियो। अब रामदीन रे कने रोकड़ो तो 1 रुपयो नी। मन में विचार देख्यो, अब आपे रेवो कठे? और पत्नी आपरे पतिदेव ने कह्यो, पतिदेव, थे मारे हाथे प्रेम तो राख्यो है, लेकिन हाथे हाथे धंधे हूँ प्रेम राख्यो होतो तो एड़ा बर्बाद नी होता। अब कमाओ नी तो आपे खावो को। एन एक दिन बहुत बड़ी खुशी री बात उण पत्नी आपरे पति ने बताई। रामदीन ने कह्यो, पतिदेव, मारे पेट में आशा है और मैं एक बच्चे ने जन्म देने वाली हूँ, बच्चे री माँ बनने वाली हूँ। आज रामदीन बहुत बड़ा खुश हुआ। आज बहुत बड़ी खुशी री बात है कि मारी पत्नी एक बच्चे ने जन्म दे, लेकिन अपने कने कोई घर नहीं है, धन संपत्ति नहीं है, अपने कने गरीबी है, पहरने कपड़ो लत्तो भी नहीं है। इण गरीबी ने किकर पार करो, किकर टाबरों ने आपे मोटा करो। अब रामदीन ज्यों त्यों करने कोई छोटो कच्चो घर बनायो और पति पत्नी दोनों उण घर रे मो रेवे। उण गांव रे मो रामदीन री खासी ओळखाण ही। मिनख रामदीन ने ओळखता। अब 2 रुपया मांगता तो दे देता, पर रामदीन किण कनु आंटो ने उधारो मांग्यो कोनी। ज्यों समय पूरो होयो, रामदीन री जो कोई वा पत्नी ही, उणने शरीर में पीड़ा होने लगी और कह्यो, पतिदेव, अब मैं बालक ने जन्म देने वाली हूँ, मैं बच्चे ने जन्म देने वाली हूँ, इण वास्ते घर रे मो आटो है नी और कुछ घर में सामान सहीजे जको है कोनी, थे जाओ बाजारों कोई सामान लेना आओ। मने इतनी भूख लागे, अगर आप टाइम माथे नी आया तो बच्चो तो जिंदो रही या नी रही, बिण बात रो मने पतो नी, लेकिन मैं हरगिज जीवती को रूं, मारो हाथ निकल जाए। जाओ, घर रे मो कोई सामान ही नी है, थे लेना आओ, जाओ। इतना दिन तो मैं भूखे भूखे निकाल दिया, अब मैं हूँ आ भूख सहन नी वे। अब उण स्त्री ने भूख लागण ढूकी, रामदीन आप जणो गया कोई सामान वगैरह लेवण वास्ते। जेब रे मो 1 रुपयो ही नी, सामान लावे केनो। माथे रात ही और अठी अठी आप जणो फिरे। वो प्यार में पागल होड़ो आदमी आपरो धंधो पूरो खराब कर दियो। एक रटी ने फिरे, एक रटी ने फिरे, पर उणने कईं हूझे नी। मन रे मो ए विचार है, एक पत्नी तो घंटे रे मो मो मने आवण नो कह्यो, जे नी पूगो तो बा बसे कोनी। अब करो कईं। और 1 घंटो तो आप जणो फिरतो फिरतो ही उणने बीत गयो, मगर उणने कोई सामान मिलियो कोनी, आटो ही नी मिलियो 1 किलो। अब उण विचार देखियो, रे हमें कईं वे, पासो जाऊं तो पत्नी ने मुंडो कीकर बताऊं। इण वास्ते आगे नदी है जको नदी रे मो कूद न आपे जको खत्म हो जाऊं, प्राण त्याग दूं। ओ सेठ फिरतो फिरतो सीधो नदी रे किनारे गयो और नदी रे किनारे जान नदी रे मो कूदण ढूको ही जड़े याद आई, घरे मारे पत्नी है और वा जिंदी है कि नी है, लेकिन भगवान हूँ इतनी तो मैं प्रार्थना कर सकूं, हे प्रभु, मारी पत्नी और बच्चे रो ख्याल राखजो, मैं आप रे भरोसे छोड़न जाऊं, मारे कने कईं नी बस्यो। और मैं वारे हाथे इतो प्रेम करतो, आज बोने कुछ सामान भी मैं लिजान नी दे सक्यो, तो आ तो मारी बहुत बड़ी कमी है, मगर मैं हैजो ही जान तो मुंडो कीकर बताऊं, इण वास्ते मैं आत्महत्या करूं। वा तेवड़ करी ही, उणी टेम रे मो भले मन रे मो एक विचार आयो, आत्महत्या बहुत बड़ो पाप है। और जको आत्महत्या करे वो आप जाणो नरक में जावे। फिर दोबारा इण धरती रे माथे मृत्यु लोक में जन्म लेवणो पड़े और जिण कारण आत्महत्या करी है, वे ही कारण उठूं ठेठ पासा हुरू हो जावे। क्योंकि भगवान जके प्राणी ने इण धरती रे माथे भेज्यो है, वो आपरो जको काम है, वो पूर्ण नी करे और कई अभिलाषाओं है जकी अधूरी भी रह जावे, लेकिन आपरा कर्म नी करे और भगवान री इच्छा हूँ उणरा प्राण नी जावे और खुद जबरदस्ती आत्महत्या करे तो वो नरक रो भागी हो जावे। उण वा आत्महत्या रो जको मन रे मों विचार हो, वो विचार त्यागन विचार देख्यो कि मैं पासो घरे जातो। आपरे घर होमे वो रवाना होयो। घर रे आगे आप जाणो 20-30 मिनख ऊभा, लुगायों खड़ी। रामदीन मन में विचार देख्यो, भाई 20-30 लुगायों खड़ी है, मिनख ऊभा है। ओ मती वो म्हारी पत्नी तो खत्म हो चुकी। अब पत्नी खत्म होगी, मिनख अठे घर रे आगे ऊभा है, मैं पण जान कहूँ धोळो दिन कर लेऊँ। और अब है जको मैं तो मुंडा बतावा जेड़ो रियो कोनी, अठूं जाऊं। रामदीन रे मन रे मों भय लागो, डर लागो, और डर रो मार्यो रामदीन रातों रात उठूं निकल गयो। अब रामदीन तो अठूं रातों रात निकल गयो, बेवतो, बेवतो, बेवतो आगे कोई दूसरो नगर आयो है, शहर आयो है, और उण शहर रे मों जाए गया, व्यापारी हा जको ओळखाण करी, अन व्यापार करणे रो नॉलेज तो हो, 2 रुपया कण कनूं उधारा ओसीणा ले आपरे जको पासो व्यापार हुरू कर दियो। अब वो बढ़िया व्यापार हुरू कियो और व्यापार करतो करतो 12 महीना बीता, 2 साल बीता। अब रामदीन रे पहला हूँ ही बढ़िया व्यापार हालण ढूको। पहला हूँ ही बढ़िया व्यापार हालण ढूको और व्यापार करतो करतो रुपया भेळा किया। आप जाणो अच्छो मकान बणायो, एन बड़े धन संपत्ति खरीदी, थोड़ी बहुत जमीन जागीरी वा भी खरीदी। अब खासो बढ़िया पैसो वाळो हो गयो वो रामदीन। उण कने रुपया हमें घणा ही है। एक दिन रामदीन ने बैठे बैठे विचार आयो, आ धन दौलत मैन माळिया, जिण मिनख रे अंतरात्मा रे में प्रेम नहीं है, जिण मिनख रो परिवार नहीं है, तो वो रुपयों ने भला कई करे? एन रुपयो आपणे सहीजे कठे? जिण स्त्री रे हाथे मैं प्रेम कियो, उण स्त्री ने मैं आप जाणो मरत अवस्था रे मों छोड़ दी और वा सल बसी। मैं अठे आन धंधो कियो, धंधो करते करते ने मने कम कम तो ही 30 साल हो चुका है। और म्हारी अवस्था कहूँ हुई है, बुढ़ापे में पूगो हूँ, 52-53 साल म्हारी अवस्था हुई है। अब वो धन संपत्ति भेळो कर मैं पण कई कर दूँ, यूं करूं, जाऊं म्हारे आपरे गांव, जठे म्हारे पत्नी और वा जको खत्म हुई, उण जगह जाऊं, मिनखों ने, दो मिनखों ने पूछन म्हारे पत्नी रे नाम री कोई है जको प्याऊ बणाऊं, एन उण प्याऊ रे माथे बैठन मैं मिनखों ने पाणी पाऊं। ओ धर्म रो काम है, ओ धर्म रो काम हुरू कर दो, बाकी तो कई करो। आ धन संपत्ति कहूँ काम आवणी, कोई हाथे थोड़ी हाले। उण दिन पत्नी बहुत बड़ी दुखी हालत रे मों ही, और उण दुखी हालत रे मों पत्नी ने छोड़ दी। अब उणी आत्मा कोई आपणे जको कोई धन्यवाद थोड़ी दे, वा क्षमा थोड़ी करी। जाओ पत्नी रे नाम री कोई प्याऊ बणाओ, एन उठे बैठ पाणी पाओ। तो आपरे कन धन संपत्ति बा जको ले ली, एन बे मकान हा जका बेच दिया, जमीन जागीरी उठे राखी जकी बा ई बेच दी। एन जठे आपरे पत्नी रेवती न पहला रामदीन धंधो करतो, व्यापार करतो नी, उण नगर में पासो रवाना हो गयो। अब रामदीन उण नगर में पासो रवाना होयो न बेवतो बेवतो आगे कोई बहुत बड़ो काफिलो हो, वो ही उण शहर जावतो, उणरे हाथे हाथे रामदीन रवाना हो गया। अब बेवतो, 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 बेवतो आगे आगे जावे। अठीने कोई चोर लुटेरा आया। चोर लुटेरा आया, बे लुटेरा मोय पड़िया जको आप जाणो धन संपत्ति लूटी। एन काफिले रा घणा लोग हा, सबने लूट दिया। रामदीन पड़िया पोने जको वोरी धन संपत्ति पूरी ले एकदम कंगाल कर दिया। जिण तरीके हूँ, जिण रीते कमावण वास्ते आज 30 साल पहला आपरी पत्नी ने मरत छोड़ एन दूसरे नगर रे मों, शहर रे मों गया, हमें धन संपत्ति भेळी करन घणी लिजावणी सावता, लेकिन वा ई हालत उण रामदीन री पासी होगी। अब उण नगर रे मों गयो ही कऊं फायदो? अपणा विचार आ के जाओ प्याऊ बणावो, अन बैठा पाणी पावो, प्याऊ बणावो कह नी। अब कने तो रुपयो ही नी ठहरियो। अन सोर लुटेरा रुपया लूट लेन गया। अबे जको के पयो री प्याऊ बणावो अन कठे उठे बैठो। इयों विचार करते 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 एक बार एड़ो विचार आयो भळे, इयों मतलब अलग अलग विचार चेंज होया। कदाचित अपणी पत्नी जीवती भी हो सके, क्योंकि पत्नी ने आपे मरियोड़ी देखी थोड़ी, आपे तो बहम आया। अन भगवान ने भळाया, भगवान करे जीवती राखी हती कऊं ठा। उठे गयो खबर पड़े, अब जाओ देखो। बुरी तरह हूँ रामदीन बर्बाद होयोड़ो और पासो उणी नगरी में गयो, जिण नगरी में आपरी पत्नी जिके ने मरत छोड़ अन रामदीन रातों रात निकल्यो। जठे आप पहला रेवतो उठे गयो, तो उण जगह कच्चो घर हो, उण जगह तो आप जाणो पांच माळ री मोटी हवेली बण्योड़ी, उठे कच्चो घर हो ही नी। अठी अठी मिनखों ने पूछ्यो ने भाई अठे पहला रामदीन नाम रो कोई व्यापारी रेवतो? के हाँ, आ अठे हमें तो हवेली बण गई, पहला अठे कच्चो घर हो, उठे रामदीन रेवतो। अच्छा, पर वो व्यापारी हो जको उण कह्यो, रामदीन वो आदमी तो आपरी पत्नी ने मरत अवस्था में छोड़ अन वो तो अठूं गयो परो, आज 30 साल पहला री बात है। और कोई काले परमे री बात थोड़ी है, कोई एक दो घंटों री बात थोड़ी है। आ 30 साल पहला री बात करी, भळे रामदीन ने यूं लागो भाई जणो तो मारे जको पत्नी हमें जीवती थोड़ी है, पत्नी ने बच्चा बे तो कोनी कोनी, अपणो तो कोई रियो आप नी। उण व्यापारी अधूरी बात वा बंद कर, उण ने विचार करतो देख्यो, विचार क्यों करो, बात पूरी करूं मैं। अरे बहुत ही रोचक कथा है, कीकर। 30 साल पहला री बात है, रामदीन व्यापारी जके री पत्नी कोई सामान मंगायो, सामान लेवण वास्ते वो बाजार में गयो। उण ने कोई सामान मिलियो नी, उण कने पैसा हा कोनी। और आपरी पत्नी ने वो एक खरीदन लेन आयो, उण रे हाथे ब्याव रचायो। प्रेम तो खूब करतो पत्नी रे हाथे, लेकिन उण प्रेम रे चक्कर रे मों खुद बर्बाद हो गयो। और वो कठी ने गयो, कठीने नी गयो, इण बात रो कोई पतो नी है। अन उण समय रे मों रामदीन होळे पूछ लियो। तो पछे बा स्त्री, वो आदमी तो गयो परो, स्त्री एक बच्चे ने जन्म दियो, बच्चे ने जन्म दियो, घर रे मों गरीबी, करे कऊं। और उण व्यापारी कह्यो, मारे माँ बाप हा, जको उण स्त्री रो और बच्चे रो पालन पोषण कियो। 4-6 महीना तो मारे पिताजी कहता कि मैं पालन पोषण कियो, और उण रे बाद रे मों अठे रा राजा है, राजा रे एक कोतवाल है, कोतवाल री पत्नी एक बालक ने दूध दियो, पण उण कोतवाल री पत्नी रे आप जणो थणों रे मों दूध नी आवे। उण बालक ने बड़ो करणो जणो आन मारे पिताजी ने कह्यो कि आपरे अठे आ स्त्री है, मारे बच्चे ने बड़ो करती वे तो मारे घरे ले जाऊं मैं। जणो कोतवाल उण रामदीन री पत्नी ने आपरे घरे लेन गयो। और रामदीन री पत्नी आपरे बच्चे ने बड़ो कियो और उण कोतवाल रे बच्चे ने बड़ो कियो, दोनों ने बड़ा किया। और आगे जान रामदीन रो वो लड़को हो, पढ़ लिख अन एक योग्य पुरुष बण्यो। अन अण नगरी में बहुत ही अच्छो व्यापार कियो, बहुत बड़ो व्यापारी बण गयो। और आ हवेली दीहे है नी, जकी उण रामदीन रे लड़के री है। अच्छा, रामदीन रे लड़के, तो रामदीन री पत्नी अण हवेली री मों ईज है। अब रामदीन मन में विचार देख्यो रे, हमें मैं उठे जाऊं, जान कूं के मैं रामदीन हूं तो मारो कुण स्वागत करी? कुण है जको मने बतळाई के थे भला आया? क्योंकि मैं एड़ी अवस्था रे मों ने छोड़न गयो, एड़ी अवस्था रे मों तो कोई वैरी दुश्मन नी छोड़े। खैर उठे जाऊं देखो नी, क्योंकि रामदीन बुरी तरह हूं बर्बाद होयोड़ो आदमी, वो तो एक पत्नी री प्याऊ बणावण आयो, लेकिन उणी पत्नी और बच्चो जीवता। सीधो आपरी उण हवेली माथे गयो, एक मोटियार हमें आयो और मोटियार रे हमें आन रामदीन खड़ा, बूढ़ा आदमी हा। और उण मोटियार पूछ्यो, बासा, हिदूर जावणो है, बोलो, और आप अठे न कुण हो? रामदीन मन रे मों कई तरह रा भांत भांत रा विचार आवतो आवतो कह्यो, मैं थारो पिता हूँ। मारा पिता? के हाँ, थारो पिता। तो मारे बात तो उण रामदीन रे लड़के ने हैंग करोड़ी, थारे पिता इयों छोड़न गया और पाछा आया ही कोनी, भगवान जाणे कांई हुयो। तो थे हालो, म्हारे भेळा भेळा हालो। रामदीन ने वो लड़को लेन सीधो आपरे उणे जो घर में गयो है। अन बारूं आवाज लगाई, माँ बारे आओ, पिताजी आया। रामदीन री पत्नी जी बारे आई, आपरे पति ने देख अन खुशी रा आंसू बह गया। खुशी रा आंसू आया अन मन रे मों विचार आयो कि मैं है जई आप जणो गळे हूँ लिपट जाऊं, पण वो माल मोटियार लड़को कने ऊभो। उणने संकोच हूँ बा सेटी ऊभी खड़ी री। कहो, पतिदेव थे कठे हा? मत पूछ, कांई जवाब नी दे सकूं। जठे हो उठो मैं पाछो आयो। और म्हारी बात पूछी तो मैं आपने कह नी सकूं। तो वा पत्नी पतिव्रता ही, बात कहणे हूँ अगर पति ने कोई दुख होतो वे तो पति ने कीं नी पूछणो। आपरे पतिदेव ने ज्यों ही आपरे घर रे मों लेगा। और लड़को बहुत समझदार हो, म्हारे पिताजी घणा दिनों आया, थोड़ा दिनों आया, फिर भी म्हारे पिताजी है, अन वो घर बार सब और तो है। और आंखों फूटतो पिताजी ने आज देख्या है। और कपूत औलाद होती तो आपरे माँ बाप वांने जाणने में इनकार कर देती और कह देतो कि आप केड़ा पिताजी, पिताजी होता तो अठूं यूं जावता क्यों? पर रामदीन री पत्नी आपरे बेटे ने आ ई बात बताई कि वे कुछ काम गया, पण पाछा नी आया। अब रामदीन उणे बारे में कांई उत्तर नी दियो, बेटो तो आपरे धंधे गयो परो। अन रामदीन पाछो है जको आपरे परिवार हाथे रेवण ढूको। अन आपरो बेटो है जको अच्छो व्यापारी हो, व्यापार करे हो। पर जको रामदीन, रामदीन री पत्नी बे तो दोई बूढ़ा हा। अन वे जको एक बार पाछा बिछड़, अन पाछो वो परिवार आपस में मिल्यो, अन आराम हूँ रेवण ढूका, और घर रा वळाई हैंग हमा होया, अन खाया पिया, राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वे तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा अन ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय माता।